हम पवन बाबू आप सब तमाम श्रोता समाज के चरण छू के प्रणाम करतनी। आशीर्वाद की कामना प्रतीक्षा रही। ज्यादा समय नहीं खेले हम जानत नहीं कि विलंब हो सीधा सीधा आप सबके समक्ष गीत से सेवा रही। सर्वप्रथम ओ माई के हम बोलावतनी जोना माई के दया नु प्यार आशीर्वाद से हम गावतनी। तो चाहत की जितना लोग भी धरती पे जितना भी श्रोता समाज आइल बानी सब केहू के प्यार आशीर्वाद मिलो हमरा के। आज नौजवान संघर्ष मोर्चा के तरफ से होली मिलन समारोह रखल गइल बा। आदरणीय चौरसिया भैया के मनोज चौरसिया भैया के सौजन्य से उपस्थित आदरणीय भैया धनंजय पाल भैया के सौजन्य से उपस्थित बानी। तहे दिल से प्रणाम बा। सीधा सीधा हमने के गीत से सेवा रही। भैया स्केल दिखाई तो माई रे मोहतारी महान जहान कहे मोहतारी बिना ई दुख के हरवैया सुर तुलसीदास कबीर रटे रट गई कालिदास कन्हैया कि बैजुरी तुम्हें प्रीत भरल सुर लड़ना जब तीनों मिलेला तब एक सुंदर गौरिया निकलेला। लोग पहले मुकेश भैया सुर ताल मिलल कहे लोग गवैया दास सुदामा कहे जग जननी खोज भई बबनिया खोज सब भैया अवदीना बजवैया सर्वप्रथम हम ओह गीत के गावत अली ओ गीत से माई के बोलावत अली जौना गीत से हमनी के खुद के अपना पहचान बा। मुकेश भैया भक्त कहत कि सबके तबरियानी मिया कि भइले को चहना रगे माई चाप की जितना लोग माई बन के दोनों हाथ उठा ली 10 मिनट हमरा के समय दियो ओकरा बाद फिर आप सब करना चाही के बा हमरा के जितना लोग पानी तनी का दोनों हाथ उठा देली मातारी के नाम पे जितना लोग ने गार्जियन लोग पानी सब कुछ नहीं हो रहा बाकी एक बार दोनों हाथ उठा लिए नु भैया दोनों हाथ उठा के और प्रेम से बोली साथ दरबार की इनो बात भाई तीनों आगाज भाई हमनी के नचलो जाए खेल कर दो कि सबके तबरियानी मिया कि भइले का चहना रगे माई हो मरो तबरियानी मिया हमरो तबरियानी मिया कि भइले कत झाड़ गे माई हमरो तबरियानी मिया
भक्त कहला का कहला सबके तबेरिया मिया भइले को चहना रगे माई सबके तबेरिया मिया भइले को चहना रगे माई हमारो तबेरिया मिया हमारो तबेरिया मिया भइले पत छाड़ के माई हमारो सबके तबेरिया मिया भइले पत सबके तबेरिया मिया भइले का जहना रगे माई हमारो तबेरिया मिया आदरणीय मोहम्मद चौरसिया भैया को बड़ भैया का आशीर्वाद हो खेला शांति बना के होया इहे में ऐसे के गावेला आरा बक्सर और बलिया रोहतास औरंगाबाद अब छपरा जिला में चल जाए ओहो लोग गावेला ओहो लोग बजावेला केंगा करल भैया एबे नाचे खातिर मछलियां आवा तरी सो पहले 6-6 के लवंडा क्या आवाज कैसे आवाज कैसे हो हाँ तो भाव बाबू भाव कौन बाबू भाव जब वहाँ लोग मंच पर आवाज तो क्या आवाज लाइट वाला भैया तरी को होना चाहिए तेरे वहाँ चले देखिए क्या आवाज भैया मुकेश भैया जब वहाँ लोग आवाज तो सजिंदा भी बजावा केंगा बजावा जी शुक्रगुजार हमें इस कार्यक्रम में बुलाया है उनको तहे तहे दिल से लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती वहाँ लोग आवस केंगा गावस नाचत में भैया तनी थपरी बाजी नु भैया दोनों हाथ उठा लिए दोनों हाथ उठा के जैसे जैसे नाचे वैसे वैसे थपरी बाजी में भैया कि सबके तबेरिया मिया भैया जहना के माई
आओ का गवा कियो की पोठी रो तब मैया कि केलायो न रगे कौन कहेला कि भजन में लोग ना नाचो भजनों में नाचो जालो भैया कियो की पोठी रो तब मैया कि केलायो न रगे बीचवा मेरो बाबा मैया आर बीचवा मेरो बाबा मैया और हुल के डाक दे बीचवा मेरो बाबा मैया और हुल के डाक दे